जी सोरा अबा दे हाल वायरस जो जो वायरस सिंगार थी करे। अरे छोरा मां कोरोना वायरस जो पूछा थो जो वायरस दिनल भी कोरोना को घट ना है। अरे अबे सा मुझे केड़ी गिलायूं करे तो कुछ न बोड़ी तू तारीफ कया तो। अरे बोड़ा मां वञाई थी अम्मा वारन जे घर पोयो बारन जो ख्याल रख जाई। अदा यो भजा हिको बेडी मां जे घर छो विंदी आ। अदा जिबान चार्ज खत्म थी विंदी त विंदी आ मां जे घर चार्ज करण। कमदार जी बोतार। अरे न मच्छरन के त मार आजार क्यों थो। हां साईं हाणे ही मारान तो। कमदार मारे ही मच्छर। हां साईं मारियम। हे आवाज अचे थो साईं जेका मच्छर मारियम ना उन जो जालू रोइन थी उन जो आवाज अचे तो। फनकार साहब तो के गई ते का तकलीफ मिली। हां दा एक शादी में राग गाया पियो हमरा लठ खणी स्टेज ते चढ़ी आयो। पो उन जो फनकार तू गाय मां वो मानू गोला जो तो के वठी आयो आ। अगे घोट देगड़ियों चटींदा होया त मींह वसंदो हो। हाणे एड़ो अलाए छा चटियो थन त कोरोना वायरस अची वियो आ। यार कादे तो वनी तकड़ तकड़ में। यार मां वन्या तो होटल ते चाय पीअण। आई यो डंडो छो कयो थी। हे डंडो इन लाइ खयो आ मता किथे कोरोना मिली पवे। भाऊ सेफगार्ड साबुण आहे। हाँ भाऊ आहे डिजा त अचे भाऊ। घणा थिया पैसा भाऊ। भाऊ पैसन के छड खुदा जो वास्तो थी वनी वेहंज। अदा लिख ज़ुहैब ज़ोरानी 1000 रुपयो। हाँ अदा ज़ुहैब ज़ोरानी 1000 रुपयो दे पैसा। अदा तो व्हाट्सएप ते साड दिनो पैसा भी व्हाट्सएप ते वठ जा। डॉक्टर यो रंग अच्छे करने दवा त दे। सुबह शाम खीर पी पाने अच्छो थी विने। तो के डॉक्टर कहे कयो आडे छा थियो। खीर पीने सा रंग अच्छो थिया तो पो मैं जो बच्चो कारो छो आ। भाऊ डे यारी साजन मेहंदी तड़े जे में ऐश्वर्या है। हाँ भाऊ अचे। भाऊ इन में ऐश्वर्या त काने। हाली उनके अभिषेक वठी वियो आ शो ते। पो हे पांजी वठ उहा अचे त पो वठी विंदो मां। अरे केड़ी खुशी में नचंदो पियो अची। अरे बबलू अज शहर वयुम बिजली खीसो कटी वियो। हाणे खीसे में बिजली जो बिलो वो हाणे पाण भरींदो। भाऊ तू इन शहर जो। जी जी अदा यार मां इन शहर में नओ आयो आ। हे मुझो नंबर। अच्छा मना काथे झेड़ो थे तो के बुधाया न बा झेड़े को अला पना दे इन शहर में काथे खैरात हो जे ने मारे फोन कर जाए। ओ भाऊ मुंह बुधो आ तो के पुट जायो आ मुबारक हुजई। खैर मुबारक है। नालो छा रखियो अथई। गॉड गिफ्ट। अरे शर्म कर अंग्रेजी नालो रखियो अथई। अरे चरिया सिंधी में अल्लाह ॾिनो चवंदा आहिनि। मोबाइल में नेट पैकेज ना है। मोबाइल में मजो ना है। जै घर में ज़ाल मुड़स जो झेड़ो ना है उन घर में मजो ना है। असा छड़न वट ज़ाल ना है। असा जी जिंदगी में मजो सफा ना है। भाऊ छा तो करी। अरे दिसे न थो चोरी तो क्या आस्तिया गालाए। तो अध मुखे भी दींदे ना। अरे मेहनत मां क्या अध तोखे ॾियां। भाऊ दुकान तो मुंजो आ न। हाय आई लव यू टू। पक्की गाल आ। व्हाट माना डन। ओ या डन यस। अरे यार कैसा गालाए तो। इश्क थी वारे परे। छोकरी सोनी आए वडी सोनिया। काठो जी आ वेस्ट इंडीज जी आ। ए इदे तो सजू कारियो पियो न कारी सा शिक्यो थी। बियो बासा कतने गिफ्ट दी। चाचा हुकुम मला दावा तेरे पुट दा दुख थिया। ओ मेरा गाड़ी वाला पुत्र बंगले वाला में कोकला कर। चाचा गाड़ियां बंगले तेरे पुत्र को किथा हाथ सुनिया। अखेदा गिलसा यार ट्रोनिया इश्क लगवा तो के हवाल करने लाइ घुरायो आ। हेलो जी मां अचां तो। यार मुझी घरवारी जी फोन आई मां वञा तो। इन करे शादीशुदा मां यारी ने रखंदो आ न रेडी तो। तवा पढ़ियल लिखियल आयो या ना। मां लिखी वेंदो आ लेकिन पढ़ण नथो अचे। तवा छा लिखंदा आयो। खबर ना अलाए छा लिखंदो आ। जडे मां पढ़ी न तो सघां त कीअं ख़बर पए मां छा लिखियो आ। अज एको साउंड खणी आयम। अम्मा चयो कंहिंजी शादी आ।
चयम शादी कंहिंजी न आहे, पाड़े वारनि शादी में हफ़्तो गाना हलाए मथो खाधो, हाणे पलांद थींदा।